हाँ तो नमस्कार भैया लोग। आज हम बड़ी गम में बानी काहे से कि कल ही हमारा जान के बियाह होता, सरवा हमार जिंदगी तबाह होता। एकदम सुबह रही बोलऊ भी आ हाथ में कार्ड धरऊ भी आ बड़ी प्यार से कहू भी कि श्रद्धा बा दिलवा में तू पूरैब कि ना। यारे श्रद्धा बा दिलवा में तू पूरैब कि ना। हमारा शादी में मजनुआ तू अइब कि ना। बताइए भैया लोग, अभी ये कुछ दिन देखे के रह गइल बा। सारा हमारा फीलिंग के किलिंग हो गइल। बाकी हमहू भोजपुरी आशिक होइए भैया, हमहू जाके उनकरा से कह दे कि तू सलामत रह अर्जी रही राम से। यारे तू सलामत रह अर्जी रही राम से। आ जा तू अपन बियाह करो, हमारा के गेहूं काटे दो आराम से। तब का ये भैया लोग, वो अपन बियाह करो तारी तो हम अपन गेहूं काटल छोड़ दी। एक तो यही हमारे बाबूजी लाठी लेके खोजता रहे। और ई का बताइए भैया लोग, अपना जानू के बियाह में गइल तो बड़ी सौभाग्य के बात होला। हम तो इतना खुश नसीब बानी कि हमारा के वैसन सौभाग्य मिलल बा। बताइए भैया लोग, ई कैसन दिन आ गइल बा कि अपने जानू के बियाह में जाके लोग के पतल चलावतानी आ खाना खियावतानी। बाकी अपना जानू के बियाह देख के मन हमारे एकदम गदगद हो गई। यही से हमारा दिल से ही दुआ निकलल कि यारे तू बोलावत तारू तो तहरा बियाहवा में अइबे करब। कि यारे तू बोलावत तारू तो तहरा बियाहवा में अइबे करब आ पूरी पुलाव खइबे करब आ हिक भर गरियबो करब।